संगवारी हो, मैं सारिका, अपन सारिका सीजी व्लॉग में आप मन के स्वागत करत हों। त कैसे हो आप मन? सब स्वस्थ हो, मस्त हो ना? आशा करत हों आप मन स्वस्थ हो, मस्त हो। त संगवारी हो, आगे के वीडियो ना बहुत धमाकेदार हे, सब कोई फुल डांस करे, एंजॉय करे हे। त बिना स्किप करे वीडियो ला देखो संगवारी हो। त चलो वीडियो में चलथन। इधर। हो गए। इधर। दमाद है। और यहाँ भी देखो, ये दे, एकरे पति हरे दे। दमाद, बहिनी, अउ ये दे, अउ इसको दे देना बे। भयंकर क्रीम लगाए, भयंकर क्रीम लगाए संगवारी हो, सुबह तैयार हो गए थे। जल्दी क्रीम लगाओ। तो संगवारी हो, जैसे देखे हो सब ओकर भाटो, मतलब मोर भाई के भाटो मन हा कैसे पलना झुला झुला के पा पा के नाचिस हे ओला एकदम मस्त। त वीडियो में बने रहो संगवारी हो। एदे हल्दी लगावत हे यहाँ पास, हल्दी के भी कार्यक्रम चलत हे। अउ ए मन ह ना दूल्हा बेचारा ला बीच बीच में उठा उठा के इतना डांस करवाइस हे। अउ एदे यहाँ पे हल्दी लगावत हेवे, मतलब ये भी कार्यक्रम ला करना जरूरी हे संगवारी हो। तो संगवारी हो, यहाँ पे तो नचई कूदई खतमे नहीं होत रहिसे, लेकिन दूल्हा ला तैयार करवाना रहिसे, नहवाना रहिसे। त यहाँ पे मड़वा में जो नहडोरी के कार्यक्रम करवाथे ना, पर्रा में ऐसे पानी मड़की से गिरा गिरा के, ओ वाला कार्यक्रम स्टार्ट हो गे हे संगवारी हो। एदे नहवावत हेवे मस्त ढेड़हीन मन ह ओला। अउ अभी ये नहाय ल जाही, काबर कि बारात भी निकलवाना रहिस, अउ बहुत लेट होत रहिस संगवारी हो, एकर वजह। तो अभी एदे ला नहवाए बर लेगही संगवारी हो, मतलब ढेड़हा मन नहवाही एला। जो वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, थोड़ा थोड़ा सब चीज़ के मैं क्लिप बना दे हूँ संगवारी हो, तो वीडियो में बने रहो और मजा लो वीडियो के संगवारी हो। आप मन बर इतना मेहनत करके बना हूँ मैं हा, तो त ए दे संगवारी हो, एकना होवत हे मड़वा परघौनी, शायद सात बार करथे एला। हाँ, मतलब साते बार करथे। मोला उतना ज्यादा नॉलेज नहीं है, त फिर मैं पूछत रहों एकन सब कोई ला। अउ वो जीजा हरे ढेड़हा बने हे। अउ त ए देखो संगवारी हो, ए दे होवत हे एकना। भाई के शादी होवत हे, तेल जानत हे ममा। मतलब मैं बतात हूँ एकना का होवत हे जीजा। जीजा का होवत हे बता तो। ढेड़हा बता ना। त का करत हस बता ना गा, का करत हस, का करत हस? का नाम हे? तोला आथे का गा? हैं? आना था गा? में बने रहो। अउ का का होही तेल मैं दिखात रहूं। तोला हैं? कैसे लागत हे? एकदम जोरदार लागत ना। ए, दोनों कोई नहलात अपन साला ला। अच्छा से नहलाओ। लगल ला तो नहा रहे लाइफबॉय साबुन से। साबुन में नहीं नहाए। लिरबुट हो गए। ए दादा, दिखा ना मेहंदी ला, मेहंदी ला दिखा दोनों हाथ में। देखो संगवारी हो, दूल्हा के मेहंदी। दोनों ला अच्छा से जोड़ना जी। हाँ, ठीक है, बाहर में ही नहीं। तो संगवारी हो, यहाँ पे नहाडोरी हो गे, अउ यहाँ पे करवावत हे चुकी में, जो सात ठो चुकी में सात झन सुवासिन मन ला धागा करके जो पानी में नहलाथे ना, वाला कार्यक्रम चलत हे यहाँ पे संगवारी हो। अउ यहाँ पे स्टार्ट हो गे हेवे, दूल्हा तैयार होके आ गे हमर दूल्हे राजा। अउ कमेंट्स करके बताना कैसे दिखत हे दूल्हा मोर भाई हा। अउ यहाँ पे मउर सौंपे वाला कार्यक्रम चलत हे, जो बारात निकले से पहली जो मउर सौंपथे ना, वही वाला कार्यक्रम चलत हे संगवारी हो। त वीडियो में बने रहो अउ कमेंट्स करके जरूर से बताना दूल्हे राजा कैसे दिखत हे संगवारी हो। आप मन बर इतना मेहनत करके वीडियो बना हों मैं हा। त संगवारी हो, हमर छत्तीसगढ़िया शादी तो इसने होथे, मतलब कि हमर तरफ तो थोड़ा से अलग होथे, मतलब हमर गांव तरफ एकदम थोड़ा से बस अलग होथे, मतलब मोर ससुराल में। अउ एती एकदम मा कि सब चीज रहिस हे सेम सेम, लेकिन थोड़ा थोड़ा जो है ना अलग लगिस हे मोला, जहाँ तक के मैं अभी तक के देखे हों। अउ आप मन के तरफ कैसे होथे, आप मन कमेंट्स करके बताना। सब रीति रिवाज एके टाइप के रहिस हे, लेकिन समय थोड़ा अलग अलग रहिस हे संगवारी हो। त आप मन बताना कैसे कैसे होथे आपके तरफ कमेंट्स करके। अउ वहाँ पे एदे मउर सौंपत हे दूल्हा राजा ला, अउ बारात निकलही तेकर वीडियो भी आप मन ला जरूर से बनाहूँ संगवारी हो, देखना बहुत ही मजा आने वाला है वीडियो में। यहाँ पे एदे मोर बारी आने वाला है मउर सौंपे। त संगवारी हो, यहाँ पे दुल्हनिया के, मतलब हमर बहिनी के भी स्टार्ट हो गए हे हल्दी हा। देखे नहीं बोलथे ना संगवारी हो, लड़का लड़की के एक साथ होथे भाई बहिनी के, त ओ निकलिस ना, त एकर हल्दी स्टार्ट होइस हे। अउ मड़वा भी अलग अलग जगह में रिहिस, त एकरो में फुल एंजॉय करत सब कोई डांस करत हे। मैं छोटे छोटे क्लिप बना दे हूँ संगवारी हो, आप मन। अउ यहाँ पे संगवारी हो, पूजा के ना मड़वा झुलौनी स्टार्ट हो गए हे। मतलब मजा ही देखना आप मन एकर मड़वा झुलौनी में, काबर कि ए थोड़ा से ना मोर बहिनी है। ए दाई, ए दाई, देख ले, हल्का हे कहत रहिस हे। कोन हे हल्का हे कहत रहिस हे? एक एक कर ले, चल। आगू डहर खड़े हे। तीन झन कर देबो, हमन दू झन लेके जाबो कहत रहिस हे। हाँ, दू झन लेके जाबो कहत रहिस हे। उसका जोश। ये दे, ये दे, ये दे। अब धारे काजल। ए दा। तू बढ़ा दे मन तो। कैसे लड़बड़ात हो गा? अब आई, अब आई। अभी भी देख ले, सबके मुंह देख ले, देखो सबके मुंह ले दे। कैसे लागत हे तुमन ला? कैसे भैया, कैसे लागत हे? दिल देख तो। अरे, छोड़ दे, छोड़ दे। देखो, अरे जीजा, छोड़ दे। बड़े बड़े छह झन मन ह, 10-10 झन उठा। चार हो जाए, चार हो जाए। कौन कहत रहिस हाउस दा जोस, कैसे लागत हे? चार, चार। पता चलिस कि चार हो, तीन हो, चार के दिन। लेकर मड़ई कर रहा, उठ के भाग में पूछे। इधर रखी था ना, ले। उधर ना, ले। चल, उधर के भाग। ले, रख दे ना, रखो। छोड़ दे, जाइए। उतार। बर्रा नहीं रहन दे। तो संगवारी हो, बहुत झन संगवारी मन ह मोला बर्थडे विश करे बर बोले रहिसे, अउ बहुत झन के नाम हे संगवारी हो, वैसे मोला बहुत मजा आथे बर्थडे विश करे बर। तो मैं सबके एक एक नाम लेवत हूँ संगवारी हो, अउ भुला जाहूँ या फिर नहीं ले रहूँ ना, तो नेक्स्ट ब्लॉग में ले दूँ संगवारी हो। तो आप मन चिंता मत करो, मैं सबके नाम ला ना मेंशन करके रखे रथों, त मैं जरूर से नाम ले दूँ। तो सबसे पहली नाम है नूतन साहू बहिनी के, ओ बोलत रहिस, "दीदी मोला विश कर देबे।" त हैप्पी बर्थडे नूतन, एकदम मस्त स्वस्थ रहा अउ अपन जन्मदिन ला मस्त मना बहिनी। दूसरा नाम है, 7 तारीख को बर्थडे रहिस ओकर, परमिला दीदी के, परमिला दीदी बहिनी जो भी है, ओला हैप्पी वाला बर्थडे। माता रानी के सदा आशीर्वाद रहे, हमेशा तरक्की कर। मनीष साहू भाई के भी बर्थडे हरे 7 तारीख को, त तोला भी हैप्पी वाला बर्थडे भाई। महाकाल के ब्लेस हमेशा तोर ऊपर बने रहे, मतलब कृपा बने रहे, अउ अपन बर्थडे ल मस्त मना। अउ गीतांश बेटा के घलो बर्थडे हरे, ओकर मम्मी बोले रहिस कि मोर बेटा गीतांश ला हैप्पी वाला बर्थडे बोल देबे, त हैप्पी वाला बर्थडे गीतांश बेटू, गॉड ब्लेस you, हमेशा एकदम खुश रहा, स्वस्थ रहा, मस्त रहा। अउ मस्त मनाओ बर्थडे ला गीतांश के, ओकर मम्मी अउ पापा। सोना बेटी के भी बर्थडे हरे, मतलब गीतांश के बहिनी हरे ओहा, त सोना बेटी ला भी हैप्पी वाला बर्थडे। अउ गीतांश के मम्मी पापा ला मैं बोलना चाहत हूँ कि मस्त मनाओ सोना अउ गीतांश के बर्थडे ला। अउ आप मन ऊपर भगवान के कृपा हमेशा बने रहे संगवारी हो। तो अउ कविता साहू बहिनी के घलो बर्थडे हरे, त तोला भी हैप्पी वाला बर्थडे बहिनी। हमेशा एकदम स्वस्थ अउ मस्त रहा, अउ भगवान के कृपा हमेशा तोर ऊपर रहे, जिंदगी में बहुत तरक्की कर तेहा। अउ रूपेश ध्रुव भाई हे, ओकर भी बर्थडे हरे, त हैप्पी बर्थडे भाई, एकदम तरक्की कर जिंदगी में, महाकाल के कृपा हमेशा तोर ऊपर बने रहे, अउ अपन बर्थडे ला बहुत अच्छा से मना तेहा। हो जेकर मन के मैरिज एनिवर्सरी हरे, मतलब शादी के सालगिरह, वहू मन हा बोले रहिसे हमन ला विश कर देबे दीदी करके, त ओकरो मन के नाम लेवत हो मैं हा। झरना अउ ओम दीदी, भैया, जीजू जो भी होही, ओ मन ला अपन शादी के एनिवर्सरी के, मतलब मैरिज एनिवर्सरी के गाड़ा गाड़ा बधाई हो। आप मन के जोड़ी हमेशा एकदम सलामत रहे, काकरो नजर मत लगे, अउ अपन एंजॉय करो अपन दिन ला, अपन एनिवर्सरी ल मस्त मनाओ संगवारी हो। अउ माता रानी की कृपा हमेशा आप मन ऊपर बने रहे। अउ अंजलि साहू बहिनी के घलो एनिवर्सरी हरे, मैरिज एनिवर्सरी, त आपो मन ला अपन मैरिज एनिवर्सरी के गाड़ा गाड़ा बधाई हो भैया अउ आप ला। अउ माता रानी के कृपा हमेशा आप मन ऊपर बने रहे अउ आप मन के जोड़ी हमेशा सलामत रहे संगवारी हो। अउ 8 तारीख को धामिन साहू बहिनी के भी एनिवर्सरी हरे, मैरिज एनिवर्सरी, त तोला भी अपन मैरिज एनिवर्सरी के गाड़ा गाड़ा बधाई हो बहिनी। आपके अउ भैया के जोड़ी हमेशा सलामत रहे अउ माता रानी के आशीर्वाद आप मन ऊपर हमेशा बने रहे संगवारी हो। तो संगवारी हो, अगर मैं ह ना नाम भूल गे हूँ जेकर मन के, त मैं नेक्स्ट ब्लॉग में ले दूँ संगवारी हो, या फिर आप मन बता देना मोला, अगर भूल गे हूँ तो माफ़ी दूँ संगवारी हो, काबर कि इतना सारा नाम रहिसे संगवारी हो, मैं मेंशन करके रखे रहे हूँ, वैसे बहुत झन के नाम ला ले दे हो मैं हा। अउ सब कोई ला एकदम गाड़ा गाड़ा बधाई, अपन जिंदगी में बहुत तरक्की करो आप मन हा, अउ जीवन में ऐसे ही आगे बढ़ो संगवारी हो, यही कामना करत हो मैं हा। आज के मोर वीडियो अच्छा लगिस होही त मोर वीडियो ला लाइक कर दू, अगर मोर चैनल में नया हो त मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, अउ मोर इंस्टाग्राम आईडी हरे सारिका सीजी ब्लॉग, त वहाँ भी जाके मोला फॉलो कर लू संगवारी हो। अउ हाँ, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, ओ जो लाल कलर के बटन है ना, ओला दबा के सफेद कर दूहू, अउ बाजू में घंटी है, वहू ल बजा दूहू। त जय जोहार, जय छत्तीसगढ़।